अवाजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। हारिया वेज मुयास सद न लहिम सूरजी, प्रिय खे चवंदियास तरस तबीब न छॾियो। भलारे भिट धणी जे भलारे बैत सां मुंहिंजी ही आवाज़ मुसाफ़िर रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन त थी दुनिया जी कुंड कुड़िच ताईं जंहिंजा माॻ ॿुधिजे पियो उन्हनि मिणी महिरबाननि खे सिक भेरो सलाम शाल क़बूल पवे। 8 सितंबर 2021 अरबा जे ॾींहुं प्रोग्राम कुझु वर्क किताब मां साण करे अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। प्रोग्राम जी शुरूआति में इहा ई दुआ त शाल जितो हुजो सुख सलामती सां हुजो, कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न ॾिसो ऐं कॾहिं बि अव्हां जो मुर्कूं मेरियूं न थियनि। प्रोग्राम जी शुरूआति में मूं शाह लतीफ़ जो बैत पढ़ियो हो। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई पंहिंजे बैत में कमाल जी मंज़र निगारी कई आहे ऐं डॉक्टरनि जी बेहसी खे बि बयानु कयो आहे। हुन जेका ॻाल्हि सदियूं अॻु कई सच त उहा अॼोके ज़माने जी तर्जमानी करे थी। हक़नि जी हासिलात लाइ जाखोड़ींदड़ कामरेड मनान चांडियो पे डॉक्टरनि जे ग़लति इलाज सबबि अखियुनि जो नूर वञाए वेठो आहे। हूअ जंहिं सारी सबज मार ख़ुशहाल सिंध जा ख़्वाब लधा, हूअ जंहिं पंहिंजे अखियुनि सां ख़ुशहाल सिंध खे ॾिसण थे घुरियो उनजे तस्वर में बि न हो त को ईअं बि थींदो ऐं संस अखियुनि जो नूर ईअं डॉक्टरनि जी बेहसी जे करे वञाइजी वेंदो। हू अखियुनि जे इलाज ख़ातिर पंहिंजे ॻोठ खां लाड़काणे वियो हो ऐं पोइ लाड़काणे में थियल ऑपरेशन खां पोइ इन्फेक्शन संस ॿिन्ही अखियुनि जो नूर खसे वरितो। हाणे त इन्फेक्शन एॾो वधी वियो आहे जो ज़ख़्म थी पिया आहिनि। रुॻो हुनजे अखियुनि में ज़ख़्म न थिया आहिनि पर उहे ज़ख़्म हाणे संस दिमाग़ ॾांहुं बि वधी रहिया आहिनि। ज़िंदगी में अखियुनि जी वॾी अहमियत हूंदी आहे। कवि हसन लिखियो हो त हुन खणी हथ पंहिंजे अखियुनि ते रखिया, मुंहिंजो हुन खां पुछो रोशनी जो पतो। हीउ हिकिड़ो मनान नाहे, अहिड़ा कई मनान डॉक्टरनि जी बेहसी जे वर चढ़ी बेनूर बणिजी पाण ते पाण बार थिया हूंदा। मञूं था कामरेड मनान जा हौसला अॼु बि जवान आहिनि, हू हालतुनि सां जहिड़े पियो पर हालतूं साज़गार किथे आहिनि। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त फ़ौरी तौर कामरेड जो इलाजु करायो वञे, उन सां गॾोगॾु उन्हनि डॉक्टरनि ख़िलाफ़ बि कार्रवाई कई वञे जिन संस मुक़दर में अंधेरा लिखी छॾिया आहिनि। प्रोग्राम खे ध्यानु ऐं मुहबत सां ॿुधण लाइ अव्हां जा लख थोरा। जीअं त अव्हां ॼाणो था त प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में असीं अव्हां जी ख़िदमत में शामिलु कंदा आहियूं किताबनि मां चूंड वर्क, पर हिन भेरे असां प्रोग्राम में कुझु तब्दीली रखी आहे छो त किताबनि मां बि असीं उहे वर्क शामिलु कंदा आहियूं जेके सिंध सां लाॻापियल हूंदा आहिनि, सिंध सां सलाहियल हूंदा आहिनि। त असां सोचियो त छो न सिंध जे सुरनि जी, सिंध जे दर्दनि जी ऐं सिंध जे मसइलनि जी ॻाल्हि कजे। इन जे करे असीं पहिरें हिसे में अव्हां जी ख़िदमत में ख़बरूं पेश कंदासूं, जंहिंखां पोइ नाम्यारे लेखक शाइर ऐं कोमप्रस्त अॻवान नवाज़ ख़ान ज़ौहर जो मज़मून शामिलु हूंदो। उन सां गॾोगॾु किताबनि जा वर्क बि विराईंदासूं ऐं सहाफ़त जे सफ़र जे हमसफ़र ऐं ॾाढे सबाझड़े इंसान नसीर नोढ़े जे विछोड़े ते खेसि भेटा पिण पेश कंदासीं। सभ खां पहिरियां असीं वर्क विरायूं था ख़बरनि जा ऐं अव्हां जी ख़िदमत में पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। सिंध हुकूमत पारां सिंध में कूड़ा डोमिसाइल ठाहींदड़ ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सिंध काबीना जे इजलास में कूड़ा डोमिसाइल ऐं PRC ठाहिण में मुलविस ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई जो फ़ैसिलो कयो वियो। वॾे वज़ीर जी सदारत हेठि थियल इजलास में 3 सालनि दौरान जारी डोमिसाइल PRC जी 6 ॾींहनि में जांच पड़ताल करण जो बि हुकुम ॾिनो वियो। रेवेन्यू आबपाशी कानून वारे वज़ीर ऐं डोमिसाइल PRC जी जांच लाइ सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू ऐं घरू सेक्रेटरी ते ॿधल कमेटी पिण क़ाइमु कई वई। सिंध काबीना स्कूल पॉलिसी जी मंज़ूरी ॾेई छॾी।
प्राइमरी मिडिल ऐं सेकेंडरी स्कूल खे गॾु करे क्लस्टर स्कूल ठाहिण जी पिणु मंज़ूरी ॾिनी वई। सिंध जे आपाशी खाते TPAC जी लिंक कैनालनि में पाणी वहिकिरो रोकण लाइ अरसा खे ख़त लिखियो आहे। ख़त में चयो वियो आहे त आबहवा जी सूरतहाल सबबि तरबेला जे माॻ ते, दरियाए सिंध ऐं नौशहरा जे माॻ ते, दरियाए काबिल ते पाणी जो वहिकिरो मुसलसल घटि थी रहियो आहे। ख़त में इहो बि चयो वियो आहे त इंडस सिस्टम में पाणी जो वहिकिरो घटिजी ख़तरनाक हद ताईं पहुची वियो आहे ऐं उन वक़्तु TPAC जी कैनाल में पाणी वहिकिरो वधायो वियो आहे। CG कैनाल में पाणी जो वहिकिरो 2292 क्यूसिक खां वधीक थी वियो आहे ऐं TP लिंक कैनाल में पाणी 2894 क्यूसिक मां वधी 5423 क्यूसिक थी वियो आहे, जॾहिं त TPAC जी कैनाल में पाणी छॾण जे करे तरबेला में हर रोज़ तक़रीबन 2.62 फुट घटिताई थी रही आहे ऐं अहिड़ी रीति मंगला में बि हर ईंदड़ ॾींहुं पाणी जी घटिताई थी रही आहे। तरबेला में पाणी जी घटिताई सबबि बीठल फसल तबाह थी सघनि था ऐं रबी जी पुखाई लाइ बि पाणी घटि मुयसरु हूंदो। वफ़ाक़ी हुकूमत मास्तरियाणियुनि जी जीन्स पाइण ते पाबंदी हणी छॾी आहे। वफ़ाक़ जे इंतिज़ाम हेठि हलंदड़ तालीमी इदारनि में उस्तादनि लाइ ड्रेस कोड लागू कयो वियो आहे। उन हवाले सां जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि मास्तरियाणियुनि जी जीन्स ऐं टाइट्स पाइण ते पाबंदी लागू कई वई आहे। उस्ताद जीन्स ऐं टी-शर्ट बि न पाईंदा। नोटिफिकेशन मूजिबि उस्तादनि खे क्लास में टीचिंग गाउन ऐं लेबॉरेटरी में लैब कोट पाइण जी हिदायत कई वई आहे। नोटिफिकेशन मूजिबि उस्ताद सियारे में गरम लोई न वेढ़े सघंदा, पर मुनासिब डिज़ाइन जो स्वेटर, कोट ऐं जर्सी पाए सघंदा। इहो बि वाज़ह कयो वियो आहे त उस्ताद शलवार कमीज़ सां गॾु वास्कोट पाईंदा। धारियुनि जी आबादकारी ख़िलाफ़ सॼे सिंध में एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो हलंदड़ आहे। कॉम्प्रेस अॻुवाण ते केस दाख़िल करणु, गिरफ़्तारियुनि, सिंध में धारियुनि जी आबादकारी ऐं ॿिनि मसइलनि जे हल लाइ काल्ह सिंध यूनाइटेड पार्टी जे सॾ ते मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। SUP पारां प्रेस क्लब हैदराबाद साम्हूं पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंखे ख़िताब कंदे ख़ुदाबख़्श थेबो, गफ़ार चांडियो, समी चांडियो ऐं ॿिनि मुतालबो कयो त सिंध में थींदड़ धारियुनि जी आबादकारी खे फ़ौरी तौर ते रोकियो वञे। लाड़काणे में सिंध यूनाइटेड पार्टी पारां सदर भट्टी, फताह जावरी, मंज़ूर शेख, ख़ादम गांगरो, मिरपुर ख़ास में मंज़ूर मेमण, लाला अज़हर, मोहम्मद ख़ान मरी, वाजिद लेगारी, न्यू सईदाबाद में अनवर बुरड़ो, सुहेल कुरैशी, रफ़ीक तुर्क, एजाज़ पठान, ग़ुलाम मुस्तफ़ा रिंद, टंडो आदम में कामरेड मोहम्मद ख़ान पहवर, बागी मुजाहिद थईम, इमदाद चांडियो, मेहड़ में हाजी ख़ान मारफाणी, अब्दुल हमीद सुमरो, शबीर मगी, इसहाक सोढर, मजीद सोढर, इस्माइल चांडियो, मातली में राबरीनो चांग ऐं अरसलान चांग जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। कोटड़ी में SUP जे कारकुननि रैली कढी मुज़ाहिरो कयो। मंझंदि में बि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जाम शोरे में एहतिजाज कंदड़ पार्टी कारकुननि सां ॻाल्हाईंदे सिंध यूनाइटेड पार्टी जे सरबराह सैयद जलाल महमूद शाह जो चवणु हो त ज़रदारी लीग पंहिंजे मंतक़ी अंजाम तरफ़ वधी रही आहे। हुन वधीक चयो त मूं समेत डॉक्टर कादर मगसी, रियाज़ चांडियो, ख़ालिक जुणेजो, असलम ख़ैरपुरी, सजाद चांडियो, सैयद ज़ैन शाह, गुलहसन कलमती ऐं हज़ारनि जी तइदाद में क़ौमी कारकुननि मथां 30 खां मथे केस दाख़िल कया विया आहिनि, जंहिंमें सिंध हुकूमत सिधी रीति मुलविस आहे। धारियुनि जी आबादकारी ख़िलाफ़ क़ौमी अवामी तहरीक पारां पिणु एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। मकली में मुनवर भुट्टो, यासर जाखरो, शबीर भट्टी, मोया में हनीफ़ बागराणी ऐं अज़ीज़ रिंद जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। शादी पली में नज़र शर, वारह में इनायतुल्ला लाशारी, ग़ुलाम शबीर चांडियो ऐं नंदो में मुर्तज़ा खोसो जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। जॾहिं त पंहिंजे जारी कयल बयान में अयाज़ लतीफ़ पलीजे चयो त हुकुमरान सिंध जे माण्हुनि खां रोज़गार खसे संदन मुआशी क़त्ल करे रहिया आहिनि। कराची जे डिफेंस वारे इलाइक़े मां समाजी अॻुवान ऐं क़ौमी कारकुन राबेल अबड़ो खे खंभे गुम कयो वियो आहे। गुज़िरियल राति 3 वॻे धारे विगो ऐं पुलिस मोबाइल में सवार अहलकार कार्रवाई करे राबेल अबड़ो खे घरां खणी विया। हिन वक़्त ताईं संस को बि ॾसपतो पइजी न सघियो आहे। राबेल अबड़ो
पहिरियां कुरंगी में रहंदो हो ऐं 2 ॾींहं अॻु डिफेंस 2 में शिफ्ट थियो हो। उन सिलसिले में होप पीपल्स फोरम जे अॻवान तारिक ख़ासखेली, ख़ालिद डहर, वहीद लेगारी, मीर मोहम्मद बिरोही, यासिर वाघो, अफ़ज़ल सोलंकी ॿियनि पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त राबेल अबड़ो खे कुरंगी इंडस्ट्रियल एरिया में मज़दूरनि जे हक़नि लाइ आवाज़ उथारण ऐं सरमाएदारनि जे ज़ुल्म ख़िलाफ़ मुसलसल जदोजहद करण जे ॾोह में खंभे गुम कयो वियो आहे, जंहिंजी असां सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था। राबेल बेरोज़गार नौजवाननि खे रोज़गार ॾियारण ऐं ग़रीबनि जे मदद वारे अमल में सरगर्म रहियो हो। अॻवाननि मुतालबो कयो आहे त राबेल खे फ़ौरी तौरु आज़ादु कयो वञे। कराची मां खंभे गुम कयल ज़ाकिर सहतो बि अञा ताईं नाहे मोटियो। संसद बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरनि जो सिलसिलो पिणु हलंदड़ आहे। जॾहिं त ज़ाकिर सहतो जे खंभजण वारे ॾुख में संसद अमड़ पिणु सख़्त बीमार थी पई आहे। सखर मां खंभे गुम कयल नौजवान शागिर्द सिजाद अली मंगणे जो पिणु आज़ादु थी न सघियो आहे। संसद आज़ादी लाइ वारसनि सॻियूं प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो, जंहिंजो चवणु हो त 26 अगस्त ते सखर पुलिस जी लिखत वारी टेस्ट ॾियणु वियो हो, जंहिंखे सिविल ड्रेस में माण्हू वेगो गाॾी में खंभे खणी विया। हुननि चयो त 12 ॾींहं गुज़रण बावजूदि सजाद जो अञा ताईं को पतो पइजी नाहे सघियो। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त सजाद खे जल्द खां जल्द बाज़ियाब करायो वञे। ऐं हाणे प्रोग्राम में उहा ॾुख भरी ख़बर बि शामिलु कंदा हलूं था। टंडे लहियार सां वास्तो रखंदड़ सिंध जो सबाजड़ो इंसान, हसास दिल माण्हू ऐं अमुल शाइर साफ़ी नसीर नोड़ियो बि विछड़ी वियो। टंडो लहियार प्रेस क्लब जो अॻूणो सदर, शाइर, लेखक ऐं साफ़ी नसीर नोड़ियो कोरोना सां जंग जोटींदे ज़िंदगी जी जंग हाराए वियो। सीनियर साफ़ी नसीर नोड़ियो खे हैदराबाद जी ख़ानगी अस्पताल ऐं बाद में साउथ सिटी अस्पताल कराची में दाख़िल कयो वियो हो, जिते हुन काल दम धणी हवाले कयो। अॼु कपरी मुरी भरिसां साबाणे ॻोठ में मिटी माव हवाले कयो वेंदो। हूअ सिंध जो उहो सदा मलूक शाइर ऐं साफ़ी हो, जिन सदाईं सच जा सॾ वर्णाया, जंहिं सदाईं लिखियो ऐं जंहिं सदाईं शाइरी में ज़ुल्म खे निंदियो ऐं जंहिं ईअं चयो त ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे, अखियुनि जो ॻोठ कोन आहे, चपनि जो रंग कहिड़ो आहे। अखियुनि जो ॻोठ कोन आहे, चपनि जो रंग कहिड़ो आहे। अखियुनि ते वेस कोन आहे, ॾुखनि जो देस कोन आहे। ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे। रोअण जो वक़्तु कहिड़ो आहे, खिलण जी मुंद कहिड़ी आहे। रोअण जो वक़्तु कहिड़ो आहे, खिलण जी मुंद कहिड़ी आहे। ख़ुशीअ जो तख़्तु कहिड़ो आहे, सॼो माण्हू आहे ॻोड़ो। दिलनि जो सख़्तु कहिड़ो आहे, कलम जो बख़्तु कहिड़ो आहे। पननि जी ॾात कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे। कुलनि ते ज़ुल्फ़ उजड़नि था, कननि में कूक डोड़े थी। कुलनि ते ज़ुल्फ़ उजड़नि था, कननि में कूक डोड़े थी। चपनि था लुड़क लड़कनि था, जुदाई तीर फोड़े थी। दिल में लहर जागे थी, अछिन खे केर ॿोड़े थी। हयाती जे सफ़र जे मन अञा बि मात कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे। शराबनि खे ख़बर कहिड़ी, अखियुनि में आ नशो कहिड़ो। विखनि खे थेड़ छो कोन्हे, उन्हनि खां आ बचो कहिड़ो। गिलासनि में जो ॻाढ़ो आहे उहो ई, गिलासनि में जो ॻाढ़ो आहे असांजो तो ई पाड़ो आहे। असांजो नींहं नीरो आहे, असांजो ॾींहुं कारो आहे। असांजी राति कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे। कंगण जो चक कहिड़ो आहे, पितीअ जो हार थो घुटिजे। कंगण जो चक कहिड़ो आहे, पितीअ जो हार थो घुटिजे। ॿुधूं था रोज़ ॿारनि खां, हवा में यार थो घुटिजे। टुटल छेरूं सॻी कारी, थकल के पेर मोटी विया। चयो पे चंड मुर्की ही, इहा पोइ तात कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी आहे, ज़ुल्म जी ज़ात कहिड़ी। नसीर नोड़ियो खे भेटाउनि जा गुलाब छींदे ख़ूबसूरत लेखक अशफाक लेगारी लिखे थो, राणे पुॼाणा
हंधे माघे हू थियो, बतियूं असारियूं बंदि थियूं, ॾीआ उजाणा, पुसियल पांद गिची में आला थिया विहाणा, ॼाणा कीअं ॼाणा राणो नाहे राज। हसन दर्स जे हिननि सिटनि लिखण लाइ कीबोर्ड ते आङुरियूं नथियूं हलनि, ऐं जे आङुरियूं हलियूं त स्क्रीन नथी ॾिसिजे, ॻोढ़ा कीबोर्ड था पुसाइनि। प्यारा नसीर, गुज़िरियल तक़रीबन 40 ॾींहं खां तुंहिंजी सिहतमंद वापसी जो इंतज़ारु हो। उन शदीद इंतज़ार दौरान अचानक ई छा ॿुधायो वियो आहे, तुंहिंजे साउथ सिटी अस्पताल कराची मां वापसी थिए पई, पर पंहिंजे ॻोठ लाइ, उहा बि हमेशह लाइ। तो जहिड़ो अहसान करे विसारे छॾण वारो दोस्त मतिलब जी हिन दुनिया में किथे मिलंदो। टंडवाला यार में तोसां कीअं माणा कयमि, कीअं नाज़ कयमि, कीअं झेड़ा कयमि। तुंहिंजे महफ़िलनि खे पंहिंजे इख़्तिलाफ़ ऐं एहतिजाज वारे सख़्तु मिज़ाजी सां ख़राबु कयमि। तूं कॾहिं कोन पुछे नसीर, तुंहिंजी यारी टंडवाला यार में मुंहिंजी गुरबत खे लिकाईंदी हुई। अॼु तुंहिंजे विछोड़े सां मुंहिंजी गुरबत ते तुंहिंजे वजूद ऐं यारी जी पियल चादर हटी वई। तोसां टकरायल टहक ऐं कंहिं आधी रातियुनि ताईं हलंदड़ महफ़िलनि में ॻाढ़ियल ॻोढ़ा आहिनि, जेके अकेलाई जे लम्हनि में ख़ुदि कलामी दौरान तोसां पिया मोहबत वधाईंदा आहिनि ऐं पिया वधाईंदा रहंदा। अचो त नसीर नोड़ियो जे आवाज़ में संसि उहो नज़म ॿुधूं जेको हुन हसन दर्स खे भेटा पेश कंदे पढ़ियो हो, पर ईअं लॻे थो ॼण हू पंहिंजे विछोड़े ते चई रहियो आहे त धूड़ पई उड़ंदी, वणनि जा टार पिया उॾंदा, ॿधी के पींघ पोतियुनि सां कुते के ॿार पिया लुॾंदा, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदा। गसनि ते धूड़ पई उड़ंदी, वणनि जा टार पिया लुॾंदा, ॿधी के पींघ पोतियुनि सां कुते के ॿार पिया लुॾंदा, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। भरियल ही भर्त जा चोला बदन ते बाहि थी वेंदा, भरियल ही भर्त जा चोला बदन ते बाहि थी वेंदा, सड़ी सभु ख्वाब ही वेंदा, चिताऊं चाह थी वेंदा, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदा। बबर जी टार तां ॻेरा उॾामी ऐं वरी ईंदा, बबर जी टार तां ॻेरा उॾामी ऐं वरी ईंदा, ॾिसी तिन कतारनि खे पिरियां ॻोढ़ा तरी ईंदा, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। लॻण जी वाव में हूंदसि हवा ई ज़ोर थी वेंदी, लॻण जी वाव में हूंदसि हवा ई ज़ोर थी वेंदी, हयाती ॿार जे हथ मां छॾायल ॾोर थी वेंदी। लॻण जी वाव में हूंदसि हवा ई ज़ोर थी वेंदी, हयाती ॿार जे हथ मां छॾायल ॾोर थी वेंदी, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं, तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु। प्रोग्राम में हाणे शामिल कयूं था नामियारे क़ौम परस्त अॻवान, लेखक ऐं शाइर नवाज़ ख़ान ज़ौर जो लिखियल मज़मून, जंहिंजो उनवान आहे सिंध बैराज, छा डेल्टा जो मसइलो कंहिं नए बैराज सां हल थींदो। हिन मज़मून में नवाज़ ख़ान ज़ौर लिखे थो, हर साल अरबें रुपयनि जो पाणी समुंड में ज़ाया थी रहियो आहे। हीअ आहे उहो नारो या बुनियादी मतो जंहिं ते डैम हामी मुहिम बीठल आहे। डैमनि जी हिमायत में मुहिम हलाईंदड़ फ़र्द, इदारा ऐं हुकूमतूं लगातार इहा वताग कंदियूं रहनि थियूं त पाकिस्तान खे डैमनि जी ज़रूरत इन करे आहे जो दरिया जो पाणी समुंड में वञी ज़ाया थी रहियो आहे। उन ज़ियान खे रोके पाणी ज़रई इस्तेमाल में आणे मुल्क खे तरक़ी ॾियारे सघिजे थी। उहा विताग मौजूदा हुकूमत में सभ खां वधीक ज़ोर वठी वई आहे। ताज़ो पिणु अहिड़ो ई हिकिड़ो फ़ैसिलो कयो वियो आहे जंहिं मूजिबि समुंड में ज़ाया थियण पाणी खे जमा करे बचायो वेंदो। उन सिलसिले में वफ़ाक़ पारां वापडा जे ज़रिए सिंधु दरिया ते ठठे खां 65 किलोमीटर हेठि ऐं समुंड खां 45 किलोमीटर मथे सिंध बैराज जे नाले सां हिकिड़ो नओं बैराज तमीर कयो वेंदो। पक सां उहो हंधि घोड़ाबारी जे थोरो हेठि दाधारी थी सघे थो। जॾहिं वफ़ाक़ डेल्टा वारे इलाइक़े में बैराज अॾण जी हीअ रथा ज़ाहिर कई
तॾहिं कुझु ॾींहंनि बाद सिंध हुकूमत इहो मौक़िफ़ ॾिनो त असां त समुंड खां 10 किलोमीटर मथे अहिड़ो बिराज अॾण जी रथा अॻु में ई जोड़े छॾी आहे। हैरत अंगेज़ ॻाल्हि ही बि आहे त वफ़ाक़ सिंध हुकूमत अहिड़ी रथा ठाहिण ते अॻुवाट संदरो ॿधो आहे जंहिंजो अञा न को ज़मीनी अभ्यास थियो आहे, न का सर्वे थी आहे ऐं नई वरी का फिज़िबिलिटी रिपोर्ट ई जोड़ी वई आहे। हाणे ताज़ी गरजाणी में वफ़ाक़ तोड़े सिंध हुकूमत मुतफ़िक़ थी हिन साॻे मनसूबे ते गरजी कमु करण ते राज़ी थी विया आहिनि। जेकॾहिं डेल्टा खे बचाइण लाइ का सिध सवली ऐं लाभाइती रिथा अचे हा त हूं त असां उन ते ख़ुशि थियूं हा ऐं सराहे जो इज़हार करियूं हा, छाकाणि जो असां पंहिंजे तारीख़ी फितरी ख़ज़ाननि सां भरपूर वसी हुस्नाक ऐं ज़िंदगी बख़्श छोड़ खे बचाइणु चाहियूं था। पर हिते इन क़िस्म जी का शइ नज़र कान थी अचे। हीअ रथा कंहिं वॾे फ़ाइदे बदिरां ज़बरदस्त नुक़सान जा समूरा इम्कान पंहिंजे पेट में रखे थी। सिंध पाणी केस सिंधू नदी जी पुछड़ी वारे भाइवार हुजण साॻे उन ते मथे पासे ठहंदड़ डेमनि ऐं पाणी जे ॿिनि रथाउनि जे करे सिंध गपल वक़्त खां वॾो नुक़सानु पे खाधो आहे। तंहिं करे उहा डेमनि ऐं वॾीण पाणी रिथाउनि जे लाॻीती मुखालफ़त कंदी रही आहे। अफ़सोसनाक ॻाल्हि हीअ पिणु आहे त वफ़ाक़ पारां पाणी जूं समूरियूं वॾियूं रिथाऊं डेम या कैनाल वग़ैरह सभु पंजाब जे मुफ़ादनि खे साम्हूं रखी ठाहिया पई विया आहिनि, जंहिंसां पंजाब खे फ़ाइदो ऐं सिंध खे ज़बरदस्त नुक़सानु पे रसियो आहे। जंहिं करे उन्हनि रिथाउनि जे तोड़ तौरु सिंध जा माण्हू मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इहो पिणु चवंदा रहिया आहिनि त भला जे पाणी जे वॾनि रिथाउनि जो एॾो घणो लाचारी आहे त उहे रिथाऊं खणी सिंध में ई ठाहियूं वञनि। जेकॾहिं डैम सफ़ा ज़रूरी ऐं अणटर आहे त को डैम सिंध अंदरि बि ठाहे सघिजे थो, जंहिंखां वफ़ाक़ सदाईं कन लाटार कंदो रहियो आहे। असल में सिंध अंदरि को बि डैम पंजाब जे वारे में न आहे, तंहिं करे अहिड़ी का बि रिथा वफ़ाक़ जी ॻोथरी मां ॿाहिरि नथी अचे। तंहिं हूंदे बि सिंधियुनि जो इहो मौक़िफ़ कंहिं हद ताईं वफ़ाक़ या पंजाब जे नुक़्ते नज़र जो तोड़ ज़रूरु रहियो आहे ऐं इहा ॻाल्हि हिननि खे थोरी देरि खां ई सही पर मुंझाए परेशान करे विझे थी। अलबत्ता गुज़िरियल कुझु सालनि दौरान पाणी जे सुवाल जी नोयत तब्दील थी वई आहे। हाणे दरियाई तकरारनि जो सुवाल सिंध ऐं पंजाब जे विच में पाणी जी विरासत खां वधी ख़ुदि सिंधू नदी जे वजूद माहौलियात ऐं डेल्टा जो सुवाल थी वियो आहे। हीअ एॾो वॾो सुवाल आहे जो हाणे उन खां वधीक अखबूट करणु मुमकिन ई कान रही आहे। तंहिं करे वफ़ाक़ 180 डिग्रियुनि जी कल्टी खाईंदे यूटर्न वठंदे डेल्टा खे बचाइण जे नाले में बिराज जो मनसूबो खणी आयो आहे। समुंड वेझो बिराज डेल्टा जो बचाव आहे। नए बिराज ठाहिण लाइ दावा इहा कई पई वञे त हिन बिराज वसीले समुंड खे अॻिते वधण खां रोकण में मदद मिलंदी ऐं डेल्टा खे पाणी मुहैया थी सघंदो। जेतिरे क़दुरु समुंड खे अॻिते वधण खां रोकण जो मामिलो आहे त समुंड जो वाध टे पासा ई आहे। हिकु सिंधू दरिया में पाणी न हुजण करे समुंड जो पाणी दरिया जे पेट में अॻिते चढ़ी थो अचे ऐं जुआर जे ॾींहंनि में दौलत दरिया खान पुल उकिरी ज़रे घटि झिरकनि ताईं अची थो पहुचे। ॿियो समुंड जो पाणी सामुंडी किनारनि जी खाद थो करे। जॾहिं ॾखण जो तेज़ हवाऊं घुलनि थियूं तॾहिं उन्हनि ते महबूबनि जे निगाहुनि जहिड़ियूं मस्तु छोलियूं उथी मिटी खे बख विझी ईअं पाणी में थियूं किराइनि जीअं आशिकनि जूं दिलियूं दहकी अची पेरनि में पवंदियूं आहिनि। अहिड़ी तरह समुंड लाड़ जे अटकल 22 लख एकड़ ज़मीन पाए वियो आहे। टियों समुंड जो पाणी ज़ेर ज़मीन वधे थो ऐं अहिड़े नमूने अॻिते वधंदे जर खे खारो ऐं वधीक ख़राबु कंदो वञे थो। तंहिंजे नतीजे में सिंध जो जर तमामु घणो ख़राबु थी वियो आहे ऐं उन में संख्या जो मिक़दारु हाञेकार हद ताईं वधी वियो आहे। कुदरत हर लकाव जो पंहिंजो हिकिड़ो मख़सूसु निज़ाम रखियो आहे। फितरत जा मख़सूसु क़ाइदा क़ानून आहिनि जिन तहत कुदरती मज़हर पंहिंजो वायोमंडल बरक़रार रखनि था। धरती जे हिन भाङे ते दरिया ऐं समुंड जो पाण में ॻाढापो कुझु हिन रीति आहे त चाढ़ वारी मुंद में दरियाई पाणी पंहिंजे लाॻीते वेहक सां सामुंडी पाणी खे हिकु हद ताईं पुठिते धिके थो ऐं लाथ वारनि ॾींहंनि में हिकु ख़ासि सतह ते पंहिंजे हद नज़र रखे थो, जंहिंसां दरिया जे पेट में खारे पाणी जो अचणु त ज़रो बि मुमकिन नथो रहे, पर उहो साहिलनि ते ज़मीननि खे बि नथो पाए। सिंधू नदी जो छोड़ एॾो त वसी रहियो आहे
जो उहो सॼी साइली पटी में समुंड अंदरि किनारनि सां पखिड़िजी मिठे पाणी जो हिकु क़िस्म जो आबी बनो ठाहे खारे ते असरअंदाज़ थींदो रहंदो आहे ऐं सामुंड की वाध खे रोकण सां गॾु उन जे ज़मीन जे मथाछरी हेठि जर ते थींदड़ असरनि खे पिणु घटाए छॾींदो हो, जेको अमल छोड़ जी तबाही सां गॾु ख़तमु थी वियो आहे। छोड़ जी तबाही खे रुॻो उन तारीख़ी ऐं कुदरती दरियाही निज़ाम खे बहाल करण सां ई ख़तमु करे ऐं रोके सघिजे थो। डेल्टा में को नओं बिराज ठाहे पाणी रोके डेल्टा खे न बहाल करे सघिजे थो ऐं न ई हुन जे वधीक तबाही रोके सघिजे थी। छा दुनिया में का डेल्टा खे बचाइण लाइ अॻु में को अहिड़ो डेल्टाई बिराजी तजुर्बो मौजूदु आहे? घटि में घटि मूंखे नथो सुझे। दुनिया में का दरिया ते समुंड खे एतिरो वेझो को बिराज कोन ठाहियो वियो आहे। उन क़िस्म जी का रथा समुंड खे अॻिते वधण खां रोकण में मददगार कीअं थी सघंदी? हीअ बिराज समुंड खे अॻिते वधण खां रोके न रोके, पर हिकु ॻाल्हि यकीनी आहे त उहो दरियाई पाणी खे समुंड में छोड़ थियण खां ज़रूरु रोकींदो। छोड़ खे ज़रूरत आहे त पाणी समुंड में वेंदो रहे, जॾहिं त बिराज पाणी खे अॻिते वधण खां रोकींदो। अहिड़ी तरह छोड़ में बिराज ठाहिण या पाणी ज़ख़ीरो करणु ख़ुदि हिकिड़ी नई तबाही हूंदी। हीउ हिकु नओं लाली पाप आहे। तारीख़ी दावा ऐं अंगनि अखरनि तोड़े आलमी क़ानूननि जी रोए खां सिंध जो पाणी केस तमामु घणो मज़बूत आहे, पर जेकॾहिं तारीख़ी तकरारनि अंगनि अखरनि ऐं सिंधु नदी ते सिंध जी तारीख़ी मालिकी जे सवाल खे हिते न छेड़िजे ऐं उन्हनि सभिनी शयुनि खे छॾे करे ॾिसिजे, तॾहिं बि असांजो असुल ऐं हक़ीक़ी मौक़िफ़ हीअ आहे त सिंध खां ॿाहिरि या सिंध अंदरि सिंधु दरिया ते वधीक को बि डैम या बिराज न ठाहिणु घुरिजे। अलबत्ता हुकुमरान जा पाणी मनसूबा अहिड़ा सुवाल आहिनि जिन सां सिंध ऐं पंजाब विच में फ़र्क़ु साफ़ ज़ाहिर थी पवे थो ऐं हुकुमरान जे असुल नियतनि तां पर्दो खॼी वञे थो। पोइ रुॻो मुंहं जी पकाई रहिजी वञे थी। उन लकाउ खे माठो करणु ऐं उन ते पर्दो विझण लाइ सिंध बिराज जो लाली पाप ॾिनो वियो आहे। बिराज जो नालो बि वरी सिंध बिराज रखियो वियो आहे त मन उन नाले जे करे उन जी मुखालफ़त में ॾुखियाई थिए। जीअं कालाबाग डैम जो नालो बदिलाए इंडस डैम रखण जी ॻाल्हि कई वई हुई, हीअ सॼी हिकु क़िस्म जी नफ़्सियाती जंग आहे जंहिंजा कुझु ॿिया पासा आहिनि। हिन क़िस्म जी रिथा सां ख़ुदि पाणी वारे तकरार खे हिकु नओं रुख़ ॾियण जी कोशिश कई पई वञे। मिसाल तौरु अॻु में पाणी तकरार वफ़ाक़ बेमुक़ाबला सिंध हो, हाणे उनजो रुख़ ख़ुदि सिंध ॾांहुं मोड़ण जहिड़ो क़दम खंयो वियो आहे, जंहिंसां माण्हुनि में हिकु क़िस्म जो मुंझारो पैदा थियण जो इम्कानु आहे। ॿियो, जीअं मूं मथे लिखियो आहे त पाणी जो सुवालु हाणे ज़रायत ऐं पाणी जी विरासत जे सुवाल खां वधी ख़ुदि सिंधु दरिया जे वजूद, माहौलियात, इकोसिस्टम ऐं डेल्टा जो सुवालु थी पियो आहे। हीअ एॾो वॾो सुवालु आहे जो हिन अॻियां डेमन ठाहिण वारो मौक़िफ़ सवाइ ज़ोर ज़बरदस्ती जे टिके नथो सघे। साॻिए वक़्तु छोड़ जे इलाइक़े जे माण्हुनि में पाणी जी खोड़ जे ख़िलाफ़ु जेको ताज़ो तहरीक पैदा थियो आहे, उहो डेमन मुखालिफ़ सोच सां सलाहिजी रहियो आहे। उन करे ईंदड़ ॾींहंनि में डैम मुखालिफ़ तहरीक इम्कानी तौरु छोड़ वारनि इलाइक़नि मंझां ई उथणी आहे। डैम माफ़िया उहा ॻाल्हि सम्झी रही आहे। तंहिं करे उन सूरतहाल जो अॻुवाट टोड़ कढण लाइ हीअ रथा अमरू अयार जी ज़मील मां ॿाहिरि कढी वई आहे, जंहिंसां हुकुमराननि खे पाणी जे सुवाल ते सिंधी क़ौम जे गॾियल ऐं मुतफ़िक़ा क़ौमी मौक़िफ़ खे टोड़ण में पिणु इम्कानी मदद मिली सघे थी। उन सां गॾोगॾु जेको कोटड़ी बिराज खां हेठि तबाही वारो भयानक मंज़रनामो आहे, उन जो टोड़ पिणु हिन बिराज में ॻोल्हियो वियो आहे। उन बिराज ठहण बैदि जॾहिं बि डेल्टा जी तबाही जो ज़िक्र ऐं पाणी खोड़ जी ॻाल्हि छिड़ंदी त चयो वेंदो त समुंड ताईं त पाणी वञे थो। सिंध बिराज त भरियो बीठो आहे, हाणे पाणी खोड़ जी ॻाल्हि करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? छोड़ में त पाणी मौजूदु आहे। हीअ हिकु क़िस्म जी शातिराणी चाल आहे जंहिंजो हिकिड़ो ख़ासि मक़सदु पाणी केस खे कमज़ोर करे डेमन लाइ राह हमवार करणु आहे। बिराज जा पाणी वारा ॿिया असल मक़सद कहिड़ा आहिनि? हिन बिराज मां 2 कैनाल कढिया वेंदा। साॼे पासे वारो कैनाल घोड़ा ॿारी खां घारे ताईं आंदो वेंदो।
खाॿे पासे वारो कैनाल सिजावल खां गुलाड़ची ताईं हूंदो। सुवाल हीअ आहे त छा उन्हनि इलाइक़नि खे वाक़ई बि कंहिं नए बैराज जी ज़रूरत आहे? कंहिं बि सूरत में न। आउं पाण सिजावल ज़िले जो विचोलो आबादगार आहियां। गॾोगॾु हिननि इलाइक़नि में पाणी जी खोट ख़िलाफ़ एहतिजाजनि खे मुनज़िम कंदो ऐं उन्हनि जी अॻुवाणी कंदो रहियो आहियां। जेतिरे क़दुरु हिननि इलाइक़नि में पाणी जी खोट जो तालुक़ु आहे त उनजो लाॻापो ॿिनि शयुनि सां आहे। हिकु सिंधु दरिया में पाणी जी मजमूई खोट, ॿियो मकानी बासर ऐं हुकूमती धुर जे माण्हुनि पारां थींदड़ पाणी जी चोरी। हालत हीअ आहे त भोतार दरियाई कचे में बि ॿाहिरां नहरी पाणी खणी विया आहिनि। हज़ारे एकड़नि ते मछियुनि जा तलाउ रखिया अथनि। मथां वरी सभु पाणी उन्हनि जे शाखनि ॾांहुं वहायो वेंदो त ज़ाहिर आहे खोट थींदी। उहा बद इंतिज़ामी, चोरी ऐं बद दियानती ख़तमु कजे। पाणी जे सरिश्ते खे बहितर कजे ऐं दुरुस्त विरासत थिए त काफ़ी हद ताईं पाणी जी खोट जो मसइलो हल थी वेंदो। हिते हिकु ॿियो इशारो बि आहे। सिंध जो वॾो वज़ीर चवे थो जेकॾहिं नए बैराज जे साॼे पासे वारो कैनाल बंबोर ताईं ठाहियो वञे त उहो बैराज कराची खे बि पाणी फ़राहम करे सघंदो। खाॿे पासे वारो कैनाल थर ताईं ठाहियो वञे त थर जे पाणी जो मसइलो हल थी सघे थो। असल मंशा इहा ई थी सघे थी त कराची खे पाणी मुहैया कयो वञे। बैराज वटां कैनाल कढी धाबे जी फिल्टर प्लांट वटि आणे उतां पाणी पाइपनि वसीले कराची निजे। हिते ही पिणु ॿुधाए छॾिजे त कराची असांजी आहे। असां कराची खे पाणी मुहैया करण जा क़तई मुख़ालिफ़ न आहियूं। पर जॾहिं कराची खे कोटड़ी बैराज वसीले पाणी मिली रहियो आहे त उन लाइ हिन नई रिथा जी घुर्ज न आहे। साॻे वक़्तु ॾिसिजे त हुकूमत खे थर कोयले वारनि रिथाउनि जे हवाले सां बि पाणी पहुचाइण जी ज़रूरत आहे। LBOD मां उन लाइ पाणी खणणु मुहांगो बि आहे त ॾुखियो बि आहे। उन जी भेट में हीअ रिथा हुक्मराननि खे वधीक सवली ऐं सहांगी पइजी सघे थी। बाक़ी थर जो उन्हनि खे जेको लाचार आहे उहो सम्झणु को घणो ॾुखियो कोन्हे। अलबत्ता थर लाइ बि असांजी राय आहे त उनखे पाणी पुॼाइण लाइ नारा कैनाल जी तजदीद कई वञे। साॻे वक़्तु ऋण शाख जे उमक ऐं पेट वधाए उनखे सॼे ॾाखिणे थर में पखेड़ियो वञे। दाधारी बदिरां थर लाइ हितां वारो उहो सरिश्तो वधीक लाभाइतो ऐं पाइदार हूंदो। होॾां मथे इम्काननि सां गॾु हुक्मरान जी इहा बि मनशा हूंदी त कराची लाइ कोटड़ी बैराज तां पाणी जी खणत घटाए कलरी बघाड़ फीडर जो पाणी किंजर वसीले बेरिया टाउन HDA सिटी ऐं ॿियनि नयनि वॾनि रिथाउनि जे हवाले कजे। बाक़ी ज़रायत लाइ ही बैराज एतिरो काराइतो नथो थी सघे। पाणी हमेशह सकली कशिश वसीले पंहिंजो सफ़र करे थो। सिंध जे ज़मीनी मथाछरे जी बीहक तराखड़ी आहे। उहा उत्तर ओलह में ओभारी ऐं ॾखण ओभर ॾांहुं लहवारी आहे। उन लिहाज़ खां हिन बैराज जो पाणी ॼण खे उबतो वहायो वेंदो, जेको अमल घणे वक़्त ताईं कारगर ऐं लाभाइतो साबित नथो थी सघे। प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में ही असीं पेश करे रहियासीं अव्हां जी ख़िदमत में नामियारे लेखक ऐं क़ौमप्रस्त अॻवान नवाज़ ख़ान ज़ौहर जे मज़मून जो पहिरियों हिसो। ऐं हाणे प्रोग्राम में अव्हां सां इहा मालूमात बि सलींदा हलो, जंहिंमें अंग अखर ॿुधाइनि था त सिंध में हलंदड़ रिथाउनि में कीअं मक़ामी माण्हुनि खे नज़रअंदाज़ करे ॿाहिरिनि माण्हुनि खे नवाज़ियो वेंदो आहे। थरकोल एनर्जीअ बोर्ड जी मीटिंग में इहा ॻाल्हि तइ थी हुई त 70% मुलाज़िम थर जा हूंदा। ऐं हाणे जॾहिं असीं ॾिसूं था त तॾहिं ख़बर पवे थी त कीअं धारियुनि खे नौकरियूं ॾिनियूं थियूं वञनि। ब्लाक 1 जे पावर प्लांट जी पोज़ीशन हीअ आहे। कामरान ख़ान जेको ज़िले मासेरा सां वास्तो रखे थो। तौहीद ख़ान PRO ज़िलो दियामीर आहे। ज़रियाब ख़ान ज़िले गुजरात सां वास्तो रखे थो। अलीज़ेब इलेक्ट्रिकल ट्रेनी इंजीनियर आहे। उन सां गॾोगॾु सुफ़ियान अंसार वड़ाइच जेको ज़िले बिहारी पंजाब सां वास्तो रखे थो। मोहम्मद मुअज़ ताजमाल पिणु सांगड़ सां वास्तो रखे थो। असद ख़ान मैकेनिकल ट्रेनी इंजीनियर आहे जेको मर्दान जो आहे। मोहम्मद अलीम HR स्पेशलिस्ट ज़िले मुज़फ़रगढ़ सां वास्तो रखे थो। इब्राहिम शाह मटीरियल स्पेशलिस्ट आहे जेको ज़िले
हरीपुर सां वास्तो रखे थो। इमरान शेख कराची सां वास्तो रखे थो। राजा एम यूसुफ सियाल IT स्पेशलिस्ट सेवण शरीफ़ जे जामशोरे सां वास्तो रखे थो। हैदर इंजीनियर पंजाब सां वास्तो रखे थो। नबील एहसन कराची सां वास्तो रखे थो। मोहम्मद शाकिर जेको चीनी तर्जमान आहे उहो पंजाब सां वास्तो रखे थो। मोहम्मद उमर फयाज़ बि पंजाब सां वास्तो रखे थो। मोहम्मद फ़हद फारूक पंजाब सां वास्तो रखे थो। मोहम्मद यासीन QC इंजीनियर पंजाब सां वास्तो रखे थो। महताब कंबर जेको उमरकोट सां वास्तो रखे थो। ताज़ो ई 3 खां वधीक पंजाब जा इंजीनियर कम ते लॻी चुका आहिनि। हिकु पासे एडवर्टाइज़ ॾिनी वञे थी त ॿिए पासे सिधा ॿाहिरि जा माण्हू बग़ैर कंहिं मेरिट ते रखिया वञनि था। भला हिननि खां को पुछण वारो बि आहे? मञूं था त सिंध जे माण्हुनि खे बि हिन में रखियो वियो आहे, पर उहे बि फ़क़्ति 3 खां 4 आहिनि। अक्सरियत वरी बि ॿियनि सूबनि सां वास्तो रखंदड़नि जी आहे। जॾहिं त गरजाणे में इहो तइ थियो हो त 70% मुलाज़िम थर जा हूंदा, पर जेका ही फ़हिरिस्त आहे ब्लाक 1 जे पावर प्लांट जी, हुन में हिकु बि थर जो मुलाज़िम नाहे रखियल। हाणे उहे सुहिणियूं सलाहूं बि अव्हां सां वंडींदासीं, जिते जेकॾहिं अमल कजे त मजमूई तौरु सिंध जो भलो थी सघे थो। हर सिंधी हर महीने सिर्फ़ु हिकु वणु पोखे, जेको निमई अंब जो वणु हुजे। हर महीने हिकु किताबु पढ़ो, भले कहिड़ी बि ज़ुबान में हुजे या कंहिं बि मौज़ू ते हुजे। हर महीने घटि में घटि हिकु सिंधी खे उर्दू या अंग्रेज़ी ॻाल्हाए थो उनखे आमादा कयो त हूअ सिंधी लिखे। हर महीने घटि में घटि हिकु सिंधी खे इन ॻाल्हि ते राज़ी करियो त हूअ गुटको पान या को ॿियो नशो न वापराए। हर महीने घटि में घटि कंहिं हिकु हमराह खे इहा सिखत ज़रूरु ॾियो त हूअ कराची ऐं सिंध जो लफ़्ज़ न उचारे, छो त कराची बि सिंध जो हिसो ऐं सिंध जे गादी जो शहरु आहे। जिते सिंध जो ज़िक्र कयूं था त उते कराची बि उन में ई शुमारु थिए थी। हर महीने हिकु सिंधी खे इहो बि सेखारियो त हू घटि में घटि कंहिं परॾेही खे पंहिंजी मिल्कियतूं न ॾिए, पंहिंजा दुकान मसवाड़ ते न ॾिए ऐं हूअ परॾेहनि खे हितां निकिरण ते मजबूर करे। कराची में रहंदड़ हर सरहदी वारो सिंधी घटि में घटि कंहिं हिकु सिंधी खे रोज़गार सां लॻाराए या वरी संस रहनुमाई करे। हर महीने घटि में घटि हिकु उस्ताद ॿारनि खे ईमानदारी सां पढ़ाए, तॾहिं बि वॾी तब्दीली अची सघे थी। हर महीने हर सिंधी घटि में घटि हिकु पुलिस एहलकार या क्लार्क खे, जेको जेकॾहिं करप्शन करे थो त उनखे वाइखो करे ऐं उनखे तबीह करे त जीअं हूअ करप्शन न करे। हर सिंधी हर महीने कंहिं हिकु सिंधी खे उन ॻाल्हि ते क़ाइल करे त सिंध जो सभ खां वॾो दुश्मन उहो माण्हू आहे जेको धरती जा हक़ खाए थो, जेको धरती सां दोखो करे थो, जेको धरती जे मिसकीन माण्हुनि सां दोखो करे थो। ऐं पाण माण्हू खे महीने में घटि कंहिं हिकिड़े माण्हू खे इन ॻाल्हि ते राज़ी करणु खपे त घटि में घटि हूअ सिंधियुनि जे हक़नि लाइ, सिंध में सुजाॻी आणण लाइ महीने जो को हिकिड़ो ॾींहुं वक़्फ़ु ज़रूरु करे ऐं तबलीग वारो कमु ज़रूरु करे। उहा तबलीग जेका धरती जी हुजे, जेका धरती जे हक़नि जी हुजे, जंहिंमें सुजाॻी जा सॾ हुजनि। प्रोग्राम कुझु वर्क किताब मां में हाणे वर्क वरायूं था उन किताब जा, जंहिंजो नालो आहे हैदराबाद जी मुख़्तसर तारीख़। हीअ किताब तरतीब ॾिनो आहे नूर मोहम्मद भुटे। हिन किताब मां असां अव्हां जी ख़िदमत में जेको मज़मून पेश करे रहिया आहियूं उन जो उनवान आहे हैदराबाद क़िले जी अॾावत। हीअ लिखियो आहे इशरत अली ख़ान। हैदराबाद जे पके क़िले जी अॾावत मियां ग़ुलाम शाह कल्होड़े 1768 बमुताबिक़ 1182 हिजरी में क़ुरानी आयत मां फ़ाल कढी वई, ए अलाह तूं हिन शहर खे अमन जो गहवारो ठाहे क़िले जे मुखिया दरवाज़े ते तहरीर करे हयो वियो। बामर अली मज़हर विलायत मियां ग़ुलाम शाह ख़ान अब्बासी बिन मियां नूर मोहम्मद बिन यार मोहम्मद बिन मियां नसीर मोहम्मद अब्बासी बिनायफ़्त क़िले जे मथां समुंड खां
80 फुट मथे आहे। उन जी अदावत इंजीनियर उस्ताद शफ़ी मोहम्मद मुल्तानी जी निगरानी हेठि मिर्ज़ा अहमद खरासानी सिरन गेच ऐं गारे जे ठाहिण जी क्वालिटी बहितर ठाहिण जी निगरानी कई। किलो ठाहिण लाइ पुरोहितन खे 6 पैसा ऐं कारीगरनि खे 10 पैसा रोज़ानी उजरत ॾिनी वेंदी हुई। किले जे विच में हिकु सुहिणो शीश महल हो। उन खां सवाइ हरम सराय दीवान ख़ासि ऐं दीवान आम अॾाया विया। उन सां गॾोगॾु अनाज रखण जे लाइ गोदाम ऐं बारूद खानो अॾायो वियो। किले में 5 खूह खोटाया विया, पर किथां बि मिठो पाणी न निकितो। किले में हिकु नंढो ॻुझो रस्तो ॾखण ओभर में ठाहियो वियो हो। जॾहिं त ॾखण में शाही दरवाज़ो मौजूदु हो। किले जे भितियुनि ते मोर्चा ठाहिया विया हुआ, जंहिंखे भरची चयो वञे थो। शाही दरवाज़े मथां काठ जो पाठ रखियो वेंदो हो, जितां वञण जो रस्तो हुयो। दरवाज़े जे ॿाहिरां ओलह तरफ़ हिकु वॾो टावर भरची ठहियल हुई, जंहिंखे अंग्रेज़नि हमले दौरान तबाह करे छॾियो। मीर मुराद जे वक़्त में ज़रब खाननि में सिका ठाहिया वेंदा हुआ। किले अंदरि सोढ़ियूं इमारतूं ऐं घटियूं ठहियल हुयूं। उहो किलो 2 महीननि अंदरि तयारु कयो वियो हो, जॾहिं त उन जी बुनियाद खुटण लाइ 6 महीना लॻा। अकबर बादशाह जे दौर में ख़्वाजा शहाबुद्दीन नाले हिकु जागीरदार नीरू कोट में रहंदो हो। उन जे नाले हिकु बाग़ बि आहे, जिते उन बाग़ में खेसि सुपर्दे ख़ाक कयो वियो। 996 हिजरी में नीरू कोट जो हाकिम मिर्ज़ा मोहम्मद तार ख़ान ऐं कासिम अली सुल्तानी सारियान हो। मिर्ज़ा मोहम्मद बाक़ी सूदो हाजी बेगम मीर यादगार मिस्कीन नूरुल्लाह तुरखान जी सिफ़ारतकार अकबर बादशाह वटि मोकिले, जॾहिं त कचो किलो 1082 ईस्वी ते किले अंदरि वाक़िआ छावणी में आचर रात जो 8-9 वॻे गर्मी सबबि बारूद खे धमाके बाद बाहि लॻी, जंहिं सबबि उते रखियल बारूद सड़ी राख थी वियो। जंहिं बाद उहा छावणी शहर खां ॿाहिरि क़ाइमु कई वई, जिते बारूद रखियो वञे थो। कचो किलो पके किले जे ओलह में वाक़िआ आहे ऐं सितह समुंड खां 22 खां 25 फुट टुकरीअ ते वाक़िआ आहे, जंहिंजा 9 बिरज आहिनि। किले अंदरि मकी शाह बाबा जो मज़ार आहे। उहो किलो कलुड़नि जे दौर में छावणी तौरु इस्तेमालु कयो वेंदो हो, जीअं दुश्मन खां बचाव थिए ऐं उते सिपाहियुनि जो वॾो तइदादु रहंदो हो। ग़ुलाम शाह कलहोड़ो हुनरमंदनि कारीगरनि ऐं वापारियुनि खे हैदराबाद शहर आणे आबाद करणु लॻो। उहे किले ॿाहिरां आबाद कया विया। वरी संसि पुटु मियां सरफराज़ ख़ान ख़ुदा आबाद खे, जेको हाला वेझो गादी वारो हंधु ठाहियो। मीर फ़तेह अली ख़ान जॾहिं हैदराबाद जी हुकूमत संभाली त हैदराबाद खे ॿीहर गादी वारो हंधु ठाहियो वियो ऐं मौजूदा पके किले खे ॿीहर आबाद कयो वियो। मियां ग़ुलाम नबी कलहोड़ो, जेको मीर बजार ख़ान सां मुक़ाबले में मारिजी वियो हो, ग़ुलाम शाह कलहोड़े जी मज़ार लॻ सुपर्दे ख़ाक कयो वियो, जेको ज़ुबैदा गर्ल्स कॉलेज हैदराबाद भरिसां वाक़िआ आहे। मीर फ़तेह अली ख़ान 1779 ईस्वीअ में सिंध फ़तह कई। ख़ुदाबाद जे गादी वारे हंधि खे ख़ुदा हाफ़िज़ चई हैदराबाद खे गादी जो हंधु ठाहियो वियो। हैदराबाद जे पके किले खे 3 हिसनि में विरहायो वियो। हिकु हिसे में मीर फ़तेह अली ख़ान ऐं मीर ग़ुलाम अली ख़ान जे लाइ किले जे ओभर में रहण जी इमारत हुई। अचण वञण लाइ नंढो दरवाज़ो इस्तेमालु कंदा हुआ। मीरनि जी आम दरबार जे लाइ बाग़ ठाहियो वियो हो। ॾखण में किले जो वॾो दरवाज़ो, जिते हर आम ऐं ख़ासि अची सघंदो हो। वरी टियों हिसो ओलह में बारूद खानो, गोदाम ऐं फ़ौजनि जी रिहाइश लाइ। किले में मीर ज़रब क़िबला मस्जिद, पीर मुराद अली ख़ान मस्जिद अक़सा, जंहिंखे शाही मस्जिद चयो वञे थो, सैयद अज़ीमुद्दीन ठठवी, मियां ताहिर ख़िज़मतगार जे नाले ते ताहिर बाज़ार ठाही, जिते 1906 ईस्वी में हिंदन रिहाइशी घर ठाहे वरिता। शाही बाज़ार जे ॿिन्ही तरफ़नि खां आमलनि छोटकी घटी खे सरी घाट ताईं घर ठाहिया ऐं जुमन शाह जे पिड़ खां छोटकी घटी ताईं भाई बंदन रहण लॻा। उन्हनि जी आबादी शाही बाज़ार जी ओलह में हुई। मीरनि जे कुबनि जो अहातो 1199 ईस्वी बमुताबिक़ 1259 हिजरी में ठाहियो वियो। उन में 1784 खां 1843 ताईं मीरनि जे हाकिमनि जा वफ़ात बाद मुक़बरा ठाहिया विया, जिन मां मीर मोहम्मद ख़ान टालपुर 15 जमादुल सानी 1271 हिजरी ते विसाल कयो। उन मज़ार जे पुठियां 4 शुजरनि वारो
मज़ार ऐं हिकु कुबो ठहियलु आहे। गुमान ग़ालिब आहे त उहो मीर करम अली ख़ान टालपुर जो मज़ार आहे। मुसलमान जा पाड़ा उभर तरफ़ हुआ जेके ताहिर बाज़ार खां सरी घाट ताईं हुआ, जिन में शवाणी पाड़ो ऐं फ़क़ीर जो पिड़ अची वञनि था। दीवान गिदू मल हुसैनाबाद लॻ सिंधू नदी जे कप ते रहंदो हो, जिते गिदू बंदर क़ाइमु कयो वियो। जॾहिं त गिदवाणी घटी मिर्ज़ा खसरू बेग जॉर्जिया जा माण्हू आबाद थिया। मीरन खाई रोड भरिसां वाढनि जे पिड़ खे नायनि जे पिड़ खे आबाद कयो। इमारतनि जी अॾावत कंदड़ राज़नि मिस्त्रियुनि खे आबाद करे राज़नि जो पिड़ ऐं फ़ौजी ज़रूरत जे लाइ तेवारा क़ौम जे माण्हुनि खे आबाद कयो वियो, जेके तलवारनि जी धार खे तेज़ कंदा हुआ। रतनाणियुनि जा पिड़ जेके तंबू ऐं ख़ीमा ठाहींदा हुआ। नयल बंदनि जी घटी उहे घोड़नि खे नयल लॻाईंदा ऐं बुज़ुर्ग नौबत ऐं नगारनि ते जानवरनि जी खल चाढ़ींदा हुआ। गुलांदाज़ ऐं गोलांदाज़ बारूद ठाहींदा हुआ, जेके तोपूं कोरीअ कपिड़ा ठाहींदा हुआ। पाटोली खलनि जो कारोबार कंदा हुआ ऐं धोबी साराज़ जानवरनि जी ज़ैन ठाहींदा हुआ। ठाठारा थांव ठाहींदा हुआ ऐं तबीब हिकम जो कमु कंदा हुआ। आख़ूंद मदरसनि में पढ़ाई कराईंदा हुआ। उन्हनि खे उते रिहाइश ऐं कारोबार लाइ दुकान ॾिना विया। हैदराबाद जी दरबार 1827 में कच्छ मां डॉक्टर जेम्स बेंस 20 नवंबर 1827 ते हैदराबाद में मीरनि जी दरबार में पहुतो। किले जे दरवाज़े में दाख़िल थियण बाद मीरनि जी कचहरी में आंदो वियो। किले में सांत लॻी पई हुई। सिंधी माण्हुनि बहितरीनु पोशाक पाती हुई। भितियुनि ते कमांगरी चिट हुआ। फर्श ते क़िस्म क़िस्म जा ग़ालीचा विछायल हुआ। अंगण जे हिकु पासे वरिण मरगुलनि सां हटि दरवाज़ा हुआ, जिन अॻियां साई माहूत जा पर्दा टंगियल हुआ। उन्हनि दरवाज़नि मां हिकु दरवाज़े मां मीरनि जो वज़ीर अमलदार खेसि मीरनि जी दरबार में वठी आयो। हिकु ख़िदमतगार डॉक्टर जेम्स बेंस जा बूट लाथा। हिते हिकु शानदार कचहरी लॻी पई हुई। कमरे में ऊचे क़िस्म जा ईरानी क़ीमती ग़ालीचा विछायल हुआ। मीर अछूं पोशाकूं पहिरियल बीठल हुआ। उन्हनि मां मुखिया मीर करम अली ख़ान टालपुर ऐं मीर मुराद अली ख़ान टालपुर, जिन ते हुकूमत वक़्त जी पग हुई, गादी ते वेठल हुआ। उनजे चइनी कुंडनि ते सोना झाबा ॿधल हुआ। गादी हेठां हिकु सोबी ते बखमल जो गोल विहाणो रखियल हो, जंहिं ते कंडे जे भर्त जा सुनहरी गुल हुआ। उन्हनि ॿिन्ही मीरनि जे पासनि खां संस अज़ीज़ वेठल हुआ, जंहिंमें मीर सुबदार ख़ान टालपुर, मीर मोहम्मद ख़ान टालपुर ऐं मीर मुराद अली ख़ान जा पुट मीर नसीर ख़ान टालपुर ऐं मीर नूर मोहम्मद ख़ान टालपुर ऐं संस मामो मीर महमूद ख़ान टालपुर ऐं उन्हनि जा पुट वेठल हुआ। सभिनी मीरनि जे पुठियां ख़िदमतगार तरारियूं ऐं ढालियूं हथनि में ऐं सुठियूं पोशाकूं पहिरियल बीठल हुआ। सफ़ाई सुथराई हर तरफ़ नज़र अची रही हुई। हिंदुस्तान जे ॿिनि रियासतनि में एतिरी नज़ाकत ऐं सफ़ाई सुथराई नज़र न आई। मीर पारसी में गुफ़्तगू कंदा हुआ। मीर करम अली ख़ान टालपुर जेम्स बेंस खे चयो त अव्हां असांजा महिमान आहियो। अव्हां जे लाइ हर शइ मौजूदु आहे। 1783 में हालाणी वटि मीर फ़तह अली ख़ान करवणनि खे शिकस्त ॾिनी। 1843 ताईं 6 मीरनि सिंध ते हुकूमत कई। सिंध जा अॻूणा हाकिम सीधी तरह अणसीधी तरह गज़नी ऐं दहली जा या ख़रासान ऐं कंधार जे मातहत हुआ, पर टालपुरनि सिंध खे धारियुनि जी ग़ुलामी खां आज़ादु करायो। 28 फरवरी 1843 ते अंग्रेज़नि हैदराबाद जो क़िलो फ़तह करे सिंध गादी वारे हंध ते हुकूमत शुरू कई। सिंध खे सर चार्ल्स नेपियर फ़तह कयो। हुन जो दौरु 1843 खां 1847 ताईं बदतरीन दौरु हो। 1845 खां 1848 दौरान प्राइमरी स्कूलनि में सिंधी ॿोली में तइलीम ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो। मुस्लिम प्राइमरी स्कूल ऐं हिंदू सिंधी स्कूल खोलिया विया। 1855 में ठठे में स्कूल खोलियो वियो। 1852 में सिंध में 648 तइलीमी इदारा हुआ, जंहिंमें 7443 शागिर्द तालीम हासिल कंदा हुआ। हीअ ख़ूबसूरत मज़मून असां जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं। इहो मज़मून असां चूंड कयो हो हैदराबाद जी मुख़्तसर तारीख़ मां, ऐं हीअ मज़मून लिखियलु हो इशरत अली ख़ान जो, जंहिंजो उनवान हो हैदराबाद क़िले जी अॾावत।
अमी ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन ऐं आउं जो मेज़बान आहियां हबीब लगारी। अव्हांजी ख़िदमत में प्रोग्राम पेश कयो पियो वञे कुझु वर्क किताब मां। हाणे ॿिए किताब जा वर्क वरायूं था। जी हा, तारीख़ी नावल जंहिंजी सिंधी अदब में ख़ासि करे मज़ाहिमती अदब में पंहिंजी अलॻि थलॻि सुञाणप आहे। जी हा, सिराजुल हक़ मेमण जो लिखियलु नावल मरण मूसियाव। मरण मूसियाव जी असीं अव्हांजी ख़िदमत में पेश कंदासूं अॼु 21वीं क़िस्त। जॾहिं मुग़लनि ऐं सिंधियुनि जे विच में 300 खनि विखनि जो मुफ़ासिलो रहिजी वियो, तॾहिं मुग़लनि जी रफ़्तार में तेज़ी अची वई ऐं हू अॻिते वधण लाइ डुकण लॻा। सावण धड़कंदड़ दिलि सां मुग़लनि खे कंहिं बाज़ वांगुरु नज़र में रखंदो आयो ऐं आइन उन घड़ी जॾहिं मुग़लनि संसु मुक़ररु कयल संधो टिपियो, तॾहिं हुन हथ मथे खणी इशारो कयो। मैदान जे ॿिन्ही छेड़नि ते बीठल सिंधी शोसवारनि हिकु ई वक़्तु पंहिंजे घोड़नि खे हकल कई। घोड़नि जे पुछनि में डिघा रसा ॿधल हुआ। जीअं पोइ तीअं घोड़नि जी रफ़्तार तेज़ थींदी वई ऐं पोइ मुग़लनि खे ईअं महसूसु थियो ॼण त ज़मीनूं हुननि जे पेरनि हेठां खिसकंदी थी वञे। डिघियूं शाही तंवरियूं हुन जे पेरनि हेठां छिकजंदियूं वयूं ऐं मुग़ल जेसीं पाण संभालनि ऐं सम्झनि त ज़मीन कीअं संदन पेरनि हेठां खिसकणु लॻी हुई, तंहिंखां अॻु हूअ चइनि पंजनि पुरहनि जहिड़ियुनि खाइनि में किरंदा विया। खाइनि जे तरनि में तीरनि खां बि तिखा सर भालनि जिया टुंबियल हुआ। उहे सर किरंदड़ मुग़लनि जे सथरनि, चॾनि, चेल्हियुनि ऐं पासराटियुनि में खुपंदा विया। संदन दाहूं ऐं चीटियूं उन्हनि खाइनि मां ईअं उथियूं ॼण त क़बरनि में मुर्दा जागी रड़ियूं करणु लॻा हुआ। ऐं उन वक़्तु सिंधी घोड़े सवारनि जा दस्ता खाइनि में किरण खां बची वियल मुग़लनि ते विॼ जियां अची कड़किया। मुग़लनि जा होश अहिड़ा ख़ता थी विया जो पंहिंजे बचाव में विहण बदिरां हुननि पोइते मोट खाधी ऐं पंहिंजूं समूरियूं रिवायतूं विसारे खणी खुड़ियुनि ते ज़ोर रखियो। उन भाॼ में हुननि पोइते निहारियो बि कीन न कि सिंधियुनि खेनि का अहिड़ी मोहलत ॾिनी। मुग़ल लावारे जे सघनि जा किरंदा विया। समूरो मैदान मुग़लनि जे मढ़नि ऐं लाशनि सां अटिजी वियो ऐं जॾहिं आख़िरी मुग़ल किरियो या सिंधियुनि जे मुक़ररु कयल संधे खे टिपी वियो, तॾहिं सिंधियुनि बि पंहिंजे घोड़नि जी वाघ वराई पोइते मोट खाधी। हिकिड़े मोहदार सावण खे पंहिंजे पंहिंजे दस्ते बाबति हाल अहवालु ॾिनो। मुंहिंजा विहारो खनि हमराह किरी पिया, कुझु फटिजी पिया आहिनि। हिकिड़े मोहदार पंहिंजे वारे ते ॾुखारो थी चयो, अदल भायां थो त तुंहिंजा साथी कुझु अॿहरा हुआ, पर ख़ैर सिंध तां सदिको थिया। ॿिए हमराह हुन सां हमदर्दी कंदे चयो, अदल भायां थो त मुग़ल अॼोकी राति वरी असां सां हथ चुरांद कोन कंदा। ॿिए हमराह ॻाल्हि खे नओं मोड़ ॾेई छॾियो। मुज़फ़र ख़ान पंहिंजी ॾाढ़ी में चक विझी रुस्तम बेग जे अॻियां पंहिंजे कोताहियुनि जो एतिराफ़ कंदो हूंदो ऐं रुस्तम बेग जे वात मां गिफ़ पई वहंदी हूंदी। हुनजो समूरो घुमंड ॾही पियो आहे। हिकिड़े साथी पंहिंजी राय ॾिनी, मुंहिंजा मिठा, मुग़लनि खे अॼोकी वेढ़ांद छिरकाए छॾियो आहे। उन करे हू सुभाणे वधीक चालाकी ऐं नई तरतीब सां हमिलो कंदा। भायां थो त फजर जी बांग वक़्तु हू को नओं हमिलो कंदा। सावण अहिड़े नमूने ॻाल्हि कई ॼण हू ईंदड़ हमले खे पंहिंजे अखियुनि सां ॾिसी रहियो। पोइ भला कहिड़ी सलाह आहे? हिकिड़े हमराह उत्साह मां चयो। हुनजो समूरो मुंहुं रत जे छंड सां रताइजी वियो। यारल, तूं ॿिन्ही घुमरनि में विढ़ियो आहीं। तूं त भलाई करे वञी को साह पट। फजर जी चौकी ते वरी तुंहिंजे जथे जो वारो बि त आहे। सावण पाॿो मां चयो, ऐं ढोलण तूं बि वञी चेल सिधी कर। तूं बि ॿिन्ही चकरनि में हुअं ऐं बख़्शा तूं बि। पर सावण जी ॻाल्हि खे सभु को लवाईंदो वियो। हुनखे ख़बर हुई त संसु सरवाण रातिनि जूं रातियूं कोन सुतो हो। ढोलण खां रहियो न थियो। चयाईं, सावण भाउ, असांखे चेल सही करण जी सलाह त ॾीं थो, पर पंहिंजो बि को ख़्यालु अथई कीन न? मूं कहिड़ी कोॾर खई आहे? मथां बि ही रुॻो पए टोटी लिङनि खे पिरभायमि। सावण खिलंदे चयो, जेसीं तूं बि घड़ी पहिर आराम न कंदे तेसीं असीं बि। यारल कंहिं ज़िदी ॿार वांगुरु चई ॾिनो। सावण का घड़ी माठ थी वियो। पोइ हिकु डिघो ऊनो साह खणी चयाईं, निंडूं बि पिया कंदासीं, पर मुंहिंजी त मर्ज़ी आहे त मुग़ल फजर जो असां ॾे अचनि। अॼोकी राति असीं संदन महिमान थियूं। मुंहिंजा बि संद वेठे वेठे सुकी विया आहिनि। आऊं बि ईअं थो चवां। ढोलण उछातरो थी चयो, आऊं बि चवण वारो हुउसि त मुग़लनि ते हिकिड़ो वार ॿियो बि थिए। यारल बि सुर वठायो। पोइ सलाह बीठी त सुम्हणी खां पोइ मुग़लनि ते ॿिनि पासनि खां राता हो ॾिजे। सावण मुखिया छावणी जे पासे
ऐं ढोलण जा दस्ता उन जे ॿिए पासे जिते रसद गाह ऐं घोड़नि जूं कढ़ियूं हुयूं चङो हाणे वञी कुझु ताज़ा तवाना थियो। सुम्हण खां पोइ वरी गॾिबासूं। सावण उथंदे चयो, शाही हरम सराउनि में जॾहिं राति ईंदी हुई ऐं हिकु हिकु थी फानूस ॿरंदा हुआ, तॾहिं कनीज़नि ऐं ॿारनि जूं दिलियूं विसामण लॻंदियूं हुयूं। हुननि खे अॻियां जबल जेॾी राति कारे राकास वांगुरु लॻंदी हुई। हर कंहिंखे गुज़िरियल राति जा चक ऐं चूंडणियूं यादि ईंदियूं हुयूं ऐं संदन मास उन तस्वर खां ई पोसणु लॻंदो हो। अलाए जे कंहिंजी शाम थींदी जिन शहज़ादनि खे साकिन सां पाण विंदराइण जी हेर हूंदी हुई। उन्हनि हरमनि जो बानियूं वरी बि कुझु सामत में हूंदियूं हुयूं, पर उन्हनि खे वरी शहज़ादियुनि ऐं बेगमनि जा सूर सहिणा पवंदा हुआ। अक्सर बेगमूं वरनि जा वरिया पंहिंजे मुड़ुसनि सां कोन सुम्हंदियूं हुयूं। उन्हनि मां किन खे कनीज़नि खे के अहिड़ा जवान ॻोल्हे आणणा पवंदा हुआ जेके कुझु अशरफिन कमाइण ख़ातिर उन लाइ तयारु हूंदा हुआ त संदन अखियुनि ते कारी पटी ॿधल हूंदी ऐं राति गुज़रण खां पोइ वरी उन शहर जो मुंहुं न ॾिसंदा। पर मुग़लनि में चुगल खोरी जी अहिड़ी वबा फैलियल हुई जो का बि शहज़ादी या बेगम घणो तणो जोखम खणण लाइ तयारु न थींदी हुई। अहिड़ी सूरत में कनीज़नि ऐं ॿारनि खे मर्दाना कपिड़ा पाए शहज़ादियुनि सां सुम्हणो पवंदो हो ऐं सॼी राति बाहि जे मच में कबाब थियणो पवंदो हो। पर अॼोकी राति ॿिनि रातियुनि खां मुख़्तलिफ़ हुई। समूरियूं कनीज़ियूं ऐं बानियूं शहज़ादियूं बेगमूं ऐं अमीरज़ादियूं अॼु राति हार सिंगार में हिक ॿिए खां सरसी हासिलु करण लाइ आतियूं हुयूं जो अॼु शहनशाह हिंद सिंधी कनीज़ वटि अचिणो हो ऐं मलिक आलम नूरजहां बेगम जो उहो हुकुम हो त अॼोकी राति शहनशाह खे एतिरो अंगूरी प्यारणी हुई ऐं एतिरो मसरूफ़ रखिणो हो जो शहनशाह खे सिंधी कनीज़ जो वजूद ई विसरी वञे। उहो मौक़ो अहिड़ो हो, हर कनीज़ ऐं बानी वारे शहज़ादी ऐं अमीरज़ादी उन आसिरे खे अखियुनि में सजाए छॾियो त शहनशाह मथां राति वटसि गुज़ारण लाइ रिझी पवे। हीअ अॼु हुननि ॿारनि खे छा थियो आहे जो एॾा हार सिंगार पियूं कनि? नूरी मासूमियत मां पुछो। अॼु शहनशाह खे हिते अचिणो आहे, तोखे ॾिसण थो अचे। हुनजी कनीज़ मुख़्तसर जवाबु ॾिनो। आई घोड़ा मुठियसि। नूरी जी दिलि दहिलजी वई। बानी हुनखे जेके ॻाल्हियूं ॿुधायूं हुयूं त वक़्त खां हुन जे मन जी मूंझ वधंदी थिए वई। हिकिड़े पासे वरियाम जी का सुध कान थिए पई त हूअ कहिड़े हाल में आहे, त ॿिए पासे उहो खुटको त खेसि सदके जी बकरी वांगुरु शहनशाह अॻियां पेश कयो वेंदो। मुंहिंजो जे चयो मञी त उथी तूं बि के साठ सोण कर साइण। अहिड़ी तक़दीर कंहिं भाग वारी जी हूंदी आहे जो तख़्त धणी हुन वटि पाण हली अचे। कनीज़ खेसि वरी हिकु भेरो सम्झाइण जी कोशिशि कई। उहे भाग ॿियनि खे न बि हुजनि, मूं मिसकिन खे पंहिंजे हाल ते छॾे ॾे। नूरी जे अखियुनि में लुड़क अची विया। ईअं रुअण मां महल त कान टरंदी। मुंहिंजी मञ भला जे ॿियो न त शहनशाह जी आज्ञा करण लाइ को वॻो त चङो पाए, न त नूरजहां बेगम मुंहिंजी जेरे खल लहराए छॾींदी। तो मूंसां वचन कयो हो न? नूरीअ बाॾाईंदे कनीज़ ॾांहुं निहारियो। कनीज़ का घड़ी पंहिंजे आंगर में पियल मुंडी खे घोरींदी रही। हुनखे सम्झ में न पियो आयो त हू छा करे। जेकॾहिं नूरजहां बेगम जो चयो नथी करे तॾहिं बि संस हशर खेसि सारियो पियो हो। संस खल लहराए उन में बूह भरे खेसि कंहिं भित में लिंबे छॾींदा। जेकॾहिं शहनशाह नूरी खे हिते न ॾिठो त शायदि उते जो उते संस ख़ासि मसाहिब खेसि टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो। हुनखे नूरी सां बराबरि हमदर्दी हुई, पर हुनखे हीअ ज़िदी निगर बिना सम्झ में न थे आई जेका भाउ खे ईअं लतूं पई हणे। जेकॾहिं शहनशाह मथसि हिरखजी वञे त खेसि पटराणी करण लाइ कोन घुसंदो ऐं पोइ मलिक आलम बि संस वार विंगो करे न सघंदी। पाण हुनजी गोली थी गुज़ारण जा जतन कंदी, पर ही सिंधी निगर त का ॻाल्हि ॿुधण जी बि रवादार कान हुई। हीअ महल माड़ियूं, ही रेशम, ही इतलस, हीअ तख़्त ऐं ताज, ही 9 लखा हार ऐं हीरा जवाहिर त हुन लाइ का माना ई नथा रखनि। जेकॾहिं का होरा खोरा अथसि त रुॻो वरियाम लाइ, जेको शाही तहखाने में मौत जो मिज़मान हो ऐं हाणे मौत खां कोहे दूर शायदि पंहिंजे वतन वरियो हूंदो। पर हुनखे बि वरियाम यादि अची वियो। जॾहिं नूरी खे उहा ख़बर पई त वरियाम खे शाही दरबार में पेश करे मौत जी सज़ा ॾिनी वेंदी, तॾहिं खां त हू बिना ऊंधी मंझि किरी पार कढणु वेही रही।
खाइण पीअण खां बिना बस करे छॾियाई। रोई रोई अखियूं सुॼाए छॾियाई। अला हिन मुंहिंजे दिलि खे छा करियां? असल विसरमी नथो। हुनजे सम्झाइण ते चयो आई, पर हुन सां त तुंहिंजो को संग बि कोन्हे। मतां दिलि त खाइसि कान फुराए वेठी आई। हुन रुगो खेसि खिलाइण कान चयो हो। हुन सां त मुंहिंजा 32 संग आहिनि। तूं कीअं सम्झंदे असांजे संगनि खे? सभ खां वॾो संग त इहो आहे त हू सिंधी आहे। सिंध लाइ सिर ॾियण जो कसम खयों अथसि। मूंखे मुंहं तुरखान खां बचाइण में बि ॿियो को बि संग कोन हो। ऐं बराबरि हुनजी मैटाणी कान हुयसि, न ई को ॿियो नातो हुअसि सवाइ उन्ही जे त हिकु सिंधी न्याणी धारियुनि जे पंजोड़ में कोटनि में क़ाबू हुई। मूंखे बचाईंदे बचाईंदे तुंहिंजे आका जे अबहमन खे बचाए वियो। नूरीअ थधो साह खणंदे चयो, हा सा त ॻाल्हि आहे, पर हू दिलि फुराइण वारी ॻाल्हि खाई वई। हुन वरी खेसि छेड़ण लाइ चयो। हूअ घड़ी लाइ माठ थी वई। पोइ कंध हेठि करे चयो आई, उहे दिलि फुराइण वारियूं ॻाल्हियूं त तव्हीं थियूं ॼाणो। मूंखे त उहा बि ख़बर कान्हे त दिलि कीअं फुरबी आहे या फुराइबी आहे। हा मुंहिंजी दिलि रुगो उहो थी चवे त जेकॾहिं अलाह साईं मन जी मुराद पूरी करे त आउं खाइसि। रुगो इहा मुराद घुरंदसि त सॼी उमिरि हुनजी गोली थी गुज़ारियां। बिल्कुलु ईअं जीअं मुंहिंजे अमड़ बाबे साईं जी गोली थी गुज़ारींदी हुई। उथंदे वेंदे सुते या जाॻंदे हुनखे बाबे साईं खां सवाइ ॿी का ॻाल्हि ई यादि कान हूंदी हुई। पर मुंहिंजी अहिड़ी क़िस्मत किथे। हाणे त रुगो इहा आस अथमि त रुगो हिकिड़ो भेरो खेसि ॾिसां सही। पोइ जे मौत अची वञे त सम्झंदसि त। ऐं पोइ हू वरी अची सुरकने ओछंगारण में पइजी वई। हीअ असीं जी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं नाम्यारे नावल नवीस कहाणीकार ऐं लेखक सिराजुल हक़ मेमण जे नावल मरण मूसियाव जी 21वीं क़िस्त। इन ते प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे इन साॻी दुआ सां ॾींदा इजाज़त। वसे भिट तुंहिंजी भलारा सदा सदा देस परदेस सारा वसन। कॾहिं सिंध सिंजी न मेरी थिए, कॾहिं मोड़ कहिजा न मुरझाइजनि। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां। सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिकु मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए। सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।